कोनो कसूर नहि छै। माताजी जल्दी से भिक्षा दियो। आ जानै छी कतऽ जेबही? कतऽ? नहि जानै छी। हे गे माताजी। हाँ जोगी जी। आइ बनमन घी जेबै, समझली? ठीके छै। हे हो जोगी जी। हाँ माताजी। तू हमरा निर्गुण सुना देला, हम भिक्षा दे के लिए तैयार भए गेलियै। तू एकदम संभाल, भिक्षा ले के लिए एकदम तैयार हो जा। आहा भगवान, थोड़ा मुखार बिन से निर्गुण भजन सुने में बहुत सुंदर लगला। आहा हे भगवान। आ होले होले हो ले हो जोगी। आगे दे हो दे हो दे हो गे माताजी। होले होले हो ले हो जोगी। आगे कोसे मानस दान गे माताजी। तले खोज ले ओ जोगी राजू, चले हो गे माता जोगिया के अब खुशी मन से दिया हो जोगी तोहर हाथ दान दिया रे। खुशी माना सा दान हो जोगी। आगे कोसे मानस दान गे करी है। आजुदीना करिया जोगी। आगे कोसे मानस दान गे माताजी। खुशी मन से दान हो जोगी राजू करिया रे। खुशी मन दान गे माता जोगिया के। ये ननकी। की भेलो गे बड़की माँ? बड़ा जुलुम भए गेलै। आ गया ये ननकी। हाँ। हे गे, जब पूर्वा पछिया कोनो बयार नहीं बहले, हाँ। हम जोगी महात्मा के भिक्षा दे लिए, कतऽ उड़ि गेलै गे? ए गे। ओते जोर से बोले छी, हमर कान के पर्दा फाटि जाता। तोहर साथ खेल री दुल्हीन। ई सब गंदा बात, गंदा बात। तोहर पुतोह। हाँ, हमार पुतोह। तोहर कन्या। हाँ, की भेलै? भिक्षा देलको। आगे माइक में हे गे, तोरा एको जरा मुंह में लाज नहीं लगलो? कोन छी के लार कम कहाँ सुतै छियै? कहियो न वही दुल्हन के हम दुआर दरवाजा के आँख देखे देलिए, आ से दुल्हन दे दुआर दरवाजा पा जोगी के महात्मा के भिक्षा देलिए। उ हमरो दुल्हन छियै गा हमर। कोने? ए उ। की भेल माँ जी? मास्टर साहब, की भेलै माँ जी कहियो? लागे छै साफ सुनि गेलै। करेंट तऽ नहि लागि गेलो गे? कनिया। हाँ माँ जी। आई पोपीसन नगर में हम मुंह देखबै के लायक नहीं रहलिए, तू त नाक कटवा देलह। हे यो माँ जी। एक बेर my बहन के your देखियो कियो, एक बेर माता बहन से देखियो हमरा माँ जी के नाक लागल छै कि कटल छै। कनिया इम्हर आवा, इम्हर। तू पढ़ल लिखल छा दुल्हीन, नाक एगो एकरे नहीं कहै छै कटल। तब ककरा कहै छै? 12 बरिस पर कहियो सत्यनारायण ऐसा पंडियार बाबू। के हम जइबै ना। सत्यनारायण पंडियार बाबू, यदि आप तक हमारी आवाज जा रही है तो आप भगत स्तर पर आने का प्रयास करेंगे। धन्यवाद। कहियो ऐसा के जइबै हाँ तो सब कोई कहते माय बहिन है, ताई सब कहते हे या बड़की माय रिये जोगी महात्मा का भिक्षा दे रहे कर पुतोह नहीं दिए गए। जुलुम भाग। माँ जी यो, अहाँ चिन्है छियै जे ओकरा भिक्षा दै छियै माँ जी? आए है तोरा मति खराब भए गेलै यार। जोगी महात्मा 10 दुआरी छियै, आइ ओहि दुआर, परसू ओहि दुआर, तरसू ओहि दुआर। जोगी महात्मा कहै छै रमता जोगी माता पानी। सासू माँ, उ जोगी महात्मा नहीं छियै यो। तब के छियै? अहाँ के बेटा हमर स्वामी छियै सासू माँ। सही में पागल भए गेल। जय बेटा के हम जन्म देबै, पोस पाल के सियान करबै, ओहि बेटा के हम नहीं पहचानबै। आ ई थोछी कहै छै हमर स्वामी जी छियै। आग जोगिया के देख के गे धोछिया, अम्मा नमा गे बौराई गे। जिया। गेलो धोछिया माना गे बौराई। आये जोगी नाची छियै सासू माँ, अहाँ के ये बेटा ये छियै सासू हे हमर स्वामी, स्वामी रे बना। कहै छियौ बार मार मारबो जोगी महात्मा के संसार छोड़ दई। उ जोगी महात्मा 10 दुआरी छियै, आए हम नहीं पहचानै छियै आ तू पहचानै छी। ई सब बात छोड़ दही, चला कनिया अंदर महल, नहीं तो लोग सब दुस ठेस के मारते। नहीं सासू माँ, यहाँ बूढ़ वृद्धा भेलिए सासू माँ यो, पाकि गेलिए। और आइए आप है गुड़िया, शिवानी और मुनकी, तीनों मिलकर भगवान के दरबार में 21 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार हो, धन संपत्ति का पार हो। जय हिंद, जय भारत। आ आ कनिया हमर बात मान ले और जोगी महात्मा के रास्ता छोड़ दा। अंदर महल में बैठा बेटा हमार कनली बन से आबि रहल छै। बेटा इते तोर स्वामी जे बिहुआ छा ओकरा लगे नीक सुख बात करिहा। आई जोगी महात्मा है कनिया। हाँ ये सासू माँ। ई 10 दुआरी है छै, तू नहीं चिन्है छा, जोगी महात्मा से नजर हटा ले। सासू माँ एक काम करबा। की? सासू माँ कहे ककरा जे बात राखे तकरा यो। या दुल्हन हम बात नहीं रखे छिया। राखे चाहे राखबै कि नहीं यो? एकदम बात राखबै। सासू माँ हमरा 5 मिनट के समय दियो कि यो। आप की करबै? इस सपना में हमरा आई जोगी महात्मा के स्वामी बना रहल छै। आ जाओ यदि हम चल गेलिए कुम्हरो, ई धोसिया ई करवली पार। नहीं नहीं सासू माँ ना नहीं है। नहीं भगवान। नहीं सासू माँ। 5 मिनट में तू हमरा पहचान करा देबा कि जोगी महात्मा नहीं छिए अहाँ के बेटा? हाँ सासू माँ जरूर। आ जो नहीं पहचान करेबा तोरा बड़ी दंड देबा। ठीक छै माँ जी, हम तैयार छियै। 5 मिनट के लिया। हाँ, 5 मिनट के लिए। जैसे ठीक है, तोरा 5 मिनट के मोहलत दे दिलिया। आई भरल सभा में दुल्हन। हाँ ये सासू माँ। जे कोई न तोहर नतीजा करने है ता ना, हाँ ऊ नतीजा तोर सासू माँ तोहर करता। ठीक छै माँ जी। हम आबै छियै। आबू। सत्यनारायण बाबूजी, सत्यनारायण पंजियार बाबूजी, पूजा के समय भेल छै, आबियो पूजा कराबियो। हेलो। हल। हे बेचारी। हाँ ये स्वामी जी। फिर स्वामी जी ने कही बेचारी हे। हाँ ये जोगी जी यो। एहना कहा। ठीक है। बेचारी। हाँ। हमरा तो तू भिक्षो ले नहीं दिलो, अब कथी ले तू हमर रास्ता रोके छो? हे यो जोगी जी। हाँ बेचारी। अहाँ हाथो यार देखे छियै? नहीं, हाथ यार नहीं देखे छियै। एक बेर बाबा भाग अलग से बात कर बेचारी। हे हे बेचारी। हाँ ये जोगी जी। जोगी महात्मा से मजाक करबो बेचारी, शराब दे देबो, जेल के भस्म भए जेबो। नहीं बाबा, ये नहीं देबै। शराब देबो तो जेल के तोरो पी लेते। बेचारी। अच्छा हे, ई कोन चीज चलत कल फटकल? ई सरंगी छियै। एक बेर बजबै ले दिया ने। ई सब के बजबे वाला थोड़ी छियै। एक के बेर। अलग से। हे हे बेचारी। हाँ यो बाबा। कथी ले ये जोगी से तू ये भरल सभा में मजाक करे छो? बाबा, एक बेर यहाँ गाबू यो, हम बजा के देखे छियै होइ छै कि नहि होइ छै। बेचारी, आइ लागे छो तू ये करवैली में हमर मुंह के तू फुला देबो। नहीं, कुछ नहीं होतै। बेचारी, हमर रास्ता क्लियर कए दे। भिक्षा नहीं दिलो तो कोई बात नहीं छे, हम दोसर दुआर जाके भिक्षा रत्न कए लेबै, लेकिन हमर रास्ता के क्लियर कए दे बेचारी। हमर स्वामी जी यहाँ नहीं छियै? हे हे बेचारी। हाँ ये जोगी जी। पर के सामी के अपन सामी बनेने से सामी कहियो होइ छै? से तऽ नहि होइए। तब फेर हम तोहर सामी नहीं छियो। हे यो जोगी जी। हाँ बेचारी। हमर दिल ते विश्वास नहीं करे छै यो। आब तोहर दिल के हम की करिए? नहीं छियै यहाँ? बेचारी, हम तोहर स्वामी जी नहीं छियो। हे, तोहर स्वामी जी है वो करता तो आवे है कन्हो से। ठीक छै, अहाँ नहीं छियै? नहीं बेचारी। चल जेबै यहाँ। हमर रास्ता क्लियर कए दे, हम गोरखपुर नगर के चलि जायब। ठीक छै, जाओ। हाँ, चलिए जे भेलिए बाबू। आहो चलिए जे आहो गोरखपुर नगरिया ये चललो। आहो गोरखपुर नगरिया चलना। अब चलिए जे भेलिए बाबू गोरखपुर नगरिया रे। अब चलिए भेलिए बाबू सब गोरखपुर नगर हो। आहो एक दाना पियान बाबू सा। आहो दापने दो सारा बाह दपिए नगर हो जी। अब तेसर ताप दपिए बाबू सब गोरखपुर नगर। और आइए आप है सुनील यादव जी के लड़का सौरभ कुमार, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ 51 रुपए नवाजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या की भंडार हो। जय हिंद, जय भारत। एगे बुड़की मार, एगे लुड़िया मार। एक में दूरबीन लाग गेल। ए बले कनिया। हाँ सासू माँ। सीताराम सीताराम सीताराम। ए ए ए अभी अभी टिकोले छे, आम ने बेच। ए, कोन जात के छियै नहीं छियै, भांगल फूटल गुदरी पुरान। हाँ। उ जोगी महात्मा मांग चैंग के ढेरी लगल कैया। हे गे बड़की माँ। आए हमरा दुल्हन के मत्ती खराब भए गेलै, देखियौ ई धन कमंडल अपना शरीर से लटका देलकै। जानै छै दुल्हन? हाँ सासू माँ। तोरा ओतऽ जा पड़ता। कते? तू कोन घाट कहै छै? गंगा। मनिहारी घाट। कतौ जाय के जरूरी नहीं छै सासू। कनिया, बिना मनिहारी घाट स्नान करने से घर नहीं जा देबा। छुआ गेल है। सीताराम सीताराम हे। सासू माँ। हे गे चुपबी के। कहै छियै ओन्हे रहिया। अहाँ एगो भजन गाबू यौ, हमे बजबै छी सासू माँ। देखियौ, पागल के पागल भए गेल। आ देखियौ, ई जोगी महात्मा के पीछा हमरा कहै छै कि हमर स्वामी छियै, आ ई धन कमंडल अपने आ लेलकै। 5 मिनट कलकै हमरा मौका दिया सासू माँ। 5 मिनट में जोगी महात्मा के दे। ए कनिया, ओकरा ओ नहीं के राखि दा। एगो गाबू ने सासू माँ, तब राखि देबै। भए गेलै। ए बच्चू बल। छुआ गेलियै, अब हमरो गंगा स्नान करे पड़तै। अब साथे साथ दुनू जेबै। ओने के राख दा। ए कनिया। इहो राखले छै ने सासू माँ। राखले छै, कोनो बात न, लटकैने रह। की भेलो के हे बले? भने राख दा, ओना के राख दा ना, ओना का। जाने छा? हाँ। गांव घर में कहै छै पलटू दास के कहानी। की गे? ठीके कहै छै। की? कहलकै की? की? नदी में पार है रहे तो कहलकै, हे ओ भैंस के नगरी पकड़ लिहा। कस के पकड़ने रहियो। ओकरा जे कहलकै नगरी पकड़ लिहा, बेचारी बीच पानि में गेलै, नगरी छोड़ देलकै। कहलकै हम किया पकड़ने रहबै। उ की? आय हमर दुल्हन आय जोगी महात्मा के धन कमंडल अपना शरीर से लटकैने रहे। कहलिए रखने रहता, राख देलकै। कहलिए उने के रखा त ई मार के रख देलकै। त ओकरा की भेलै नमरी जे छोड़लकै तक? जोगी जोगी महात्मा के पीछा छोड़ दा। कथी ले दुल्हन हमरा बोली आबै छै? सासू माँ, अबरी यहाँ चिन्हियो, अहाँ के बेटा छियै कि नहीं छियै यौ? कनिया। हाँ। कथी ले हमरा कहै छै जोगी?